तैं ह का मुंह ला फुलोय बैठे हवस ओ? का, खुशी के टाइम में तो तोला बने नहीं लागत का, तोर बहिनी के शादी होथे ता? पतीला मंगवा लेबे याद से। अच्छा। हाँ, ठीक है। अउ डिस्पोजल धो धो देबे। ले ले, मैं जात हूँ। धो धो देबे याद से। हो। आज से मोर बहिनी तोर होही। मैं तोर सामने हाथ जोड़त हूँ। मोर बहिनी फूल जैसे है, अगर कुछ भी गलती हो जाही तो ओला प्यार से समझा लेबे। हाँ दीदी, हाँ। त सगा? हाँ, हाँ। रिश्ता ल हमन पक्का समझी त? अरे हाँ दादा, शुरू से मैं तही समझात रहे हूँ जी कि हमर डहर ले रिश्ता डन हे गा। हाँ। पक्का है। ठीक है। त सगा, अब रिश्ता त पक्का हो गे हे, हाँ, हाँ। है ना? त सगाई ल हमन शादी हे त फेर करबो। अरे हाँ भैया, वो तो अच्छा बात है यार। है ना? हाँ। है? अउ जे दहेज ला कहे रहे तेला टाइम म दे दो। अरे भैया, ओकर टेंशन मत लो, तहूँ मन हमरेच हरो, अउ डहर हमरेच हरे। हाँ, हाँ, हाँ। ओकर मैं त हवं गा, मैं जिंदा हूँ जी। हाँ, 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 नहीं, तभे, तभे आप मन के भरोसा बोलत हन जी। हाँ, हाँ, ठीक। है ना? हाँ। ए कुसुम, ए कुसुम। हाँ जी। ओ लइका ला एक घाव पाँव पर लगिन में बुला लेते। हाँ, ले नाना तो। हाँ। त सगा, हाँ, हाँ। हमर घर के लइका मन बड़े बड़े हे, त अब अभी जानथा तो लइका मन ला, हाँ, हाँ। पूरा बाजा रूंजी के शौकीन हे, त डीजे नानबो। अरे मैं त हवं गा, मैं गाँव के सियान हूँ जी। अबे साले। उही, उही कहत हे, हुल्लड़बाजी मत होही, ऐसे कहिके। मैं संभाल लूँ, ओकर टेंशन मत ले। संभाल लेबे ना? हाँ, भरोसा है हमला। टेंशन मत ले, मैं अभी हाँ, हाँ, सगा, हाँ। गाँव के सियान हूँ गा। ए दागे। ले, पाँव पर लगिन कर लगा। खुश रही बेटी, खुश रही, बने रही। हाँ, ठीक बेटी, हाँ। नहीं, त हमन निकलत हन सगा। हाँ सगा। है ना? हाँ, हाँ। त बाकी अब मिलबो उही। अरे, टेंशन मत लो, मैं अभी जब तक जिंदा हूँ। सब व्यवस्था ला अपन करके अरे हाँ गा, हाँ, मैं त हवं। ठीक है बेटा। ले। तैं ह का मुंह ला फुलोय बैठे हवस ओ? का, खुशी के टाइम में तो तोला बने नहीं लागत का, तोर बहिनी के शादी होथे ता? खुशी के टाइम का चीज खुशी है? तभे ना ते अपन फूफाच करा ते चेरथच, मोर करा तो मानबे नहीं करत है, बुलाओ। बुलाए के कोई जरूरत नहीं, मैं खुद जात हूँ ओकर करा बात करे बर। जउन मोर करा होइस ना, तेला मैं अपन बहिनी करा नहीं होन दंव। पान पलग्गी के होशियारी मारत हवय, भल ला भल जान दे, वो देखत हे चिखर मन के, इतरात हवय मन। कैसे फूफा? हाँ? जब तोला बता रहे हों कि वो लड़का सही नहीं, ओकर बावजूद भी का जरूरत रहिस ओकर से रिश्ता फिक्स करे के? अरे मैं जानत हूँ बेटी, वो कैसन है, घरे तीर के हरे, मैं जानत हूँ सबो ल गा। तैं नहीं जानत हस। या, अब सियान मन ले ते बढ़ गे। सियान मन ले मैं नहीं बढ़े हूँ गा, मोर बात ल समझ। हाँ। जेन तकलीफ ल मैं झेलत हूँ, जेन दुख से मैं गुजरत हूँ, तेन ल वो मत झेला। देख बेटी, मैं कहीं कहत हूँ, कहीं करत हूँ, तो सोच समझ के करत हूँ। देख, तैं कुछ भी कहत हस, कैसे भी करत हस, मैं तोर बात के इज्जत करत हूँ, लेकिन वो लड़का सही नहीं है, तो ओकर से शादी नहीं होना चाहिए, पुसैया के। अरे, शादी करे के बाद सब लइका सुधर जाथे का? नहीं सुधरे, मैं वो जिंदगी ला जियत हूँ। मैं कुछ नहीं जानंव, मैं बात ला हव कही डरे हूँ। दाई बाबू के जाए के बाद तई ह करता धरता हरस, तैं अइसने करबे त बता हमन काकर करा जाबो? देख बेटी, मैं जैसन भी करत हूँ ना, तो ओकर पीछे कुछ रीजन होही, कुछ कारण होही ना। अरे का रीजन होही बता? जबरदस्ती के कुछ चीज में झपवाबे तन कोनो रीजन हे का? मैं जानत हूँ, ओकर घर कतिक अच्छा आदमी तेला मैं जानत हूँ, सियान मन ला सियान मन जानथे। ओकर घर वाले मन करा रिश्ता नहीं जोड़ना है ओला, ओकर करा रिश्ता जोड़ना है, ओकर करा जिंदगी जीना है। मैं सब ला जानत हूँ गा, ओकरे सेती मोला इसने बुलाए रहोगा, इसने करही कहिके। अब मोर जबान के का कीमत रह जाही? मैं जबान के बात ला नहीं करत हूँ फूफा, मोर बात ला समझ, ओकर पूरा जिंदगी के सवाल हरे। मोला देखत हस, मइके म आके बैठे हूँ। तो उसने मैं ही करे ल कह रहे हूँ, उसने मैं करे ल कह रहे हूँ। ओ मोर किस्मत रिसे, जो भी रिसे, जैसे भी रिसे, लेकिन कम से कम जे चीज हमर हाथ में है, तेन चीज ला तो गलत मत होए ना। अउ कौन सी बार एक ठा बस रिश्ता है, कतको कन रिश्ता है, कतको का रिश्ता ही मैं जानत हूँ, लेकिन उकर असन रिश्ता नहीं आवेगा। अब तुमन इसने करना है तो तुमन कट रहोगा, मैं जात हूँ, मैं कुछ नहीं करा। फूफा, मोर बात ला सुन, देख, जैसे भी हरे, जो भी हरे, गुस्सा में फैसला ला मत ले, सोच अउ समझ। कोनो अगर ओकर बारे में कहे हवे, देख, अच्छा ला इंसान ह बहुत सोच समझ के बोलथे अउ बुरा ला भी बहुत सोच समझ के बोलथे। अगर कोनो बुरा वाले बोले हे ओकर बारे में, दारू वारू पीथे कहिके, त सही तो होही ना। मैं जौन भी करत हूँ, तुम्हरे भलाई बर करत हूँ नोनी, मैं सब ला जानत हूँ। अउ तुमन ला इसने करना रहिथे ना, तुमन कर डरे करो, सियान ला मत बुलाए करो। सियान वाले बात ला नहीं कहत हूँ फूफा, मोर बात ला समझ से देख फूफा। मोर साथ जो होइस हे तेन होइस हे, कम से कम ओकर करा मत होए। भगवान ह सब ला देखाथे नोनी, सब झन सार एक जैसा नहीं होय। भगवान ह हर चीज ला नहीं करे, इंसान ला करे बर पड़थे। अब मैं नहीं जानो। नहीं जानस त ओकर करा शादी नहीं होय मोर बहिनी के, मैं बता देत हूँ। बिन दाई ददा तुमन खुद हवा नोनी, अउ मैं एके धर रिश्ता लेके आ हों ना, तेकर ऊपर तुमन उंगली उठावत हो, है ना? उंगली नहीं उठात हूँ मैं फूफा, मोर बात ला समझत काबर नहीं हस तैं हा? का होगे? देखे, तभे मैं बोले हूँ कि एकर चक्कर में मत पड़। अब होशियारी मारे हवस ना झपा है जैसे बोल के, भले कोनो दूसर ला धर के भाग जाही, तेन चल जाही, नाक ला कटाही, तेन चल जाही, लेकिन हमन खोज के लाबो, त इखर बर इखर मुंह फूल जाही। अरे वैसे नहीं बोले वो, ना, ना। ऐसा नहीं बोले, देखत हस कैसे एकदम कैंची जैसे मुंह चलत हवय। अरे आजकल के दुनिया में कोनो दूध के धुले ना मैं, कोनो शरीफ नहीं, अरे कोन नहीं पिए खाए, सबे तो पीते खाथे। हव गा, हमन जानत हन, लेकिन छोटे हा तो खुश हवय भाई, एखर मुंह काबर फूले हवय? तैं तो कुटहा पर गे हवस ना, एक घांव मानस नहीं। अब कुछ नहीं हो सके, मैं एक घांव जो बोल देंव तो बोल देंव। तुमन एकर तैयारी करो, मैं कुछ नहीं जानंव। सही बात दीदी, फूफा बने तो कहात हवय, ऐसे भी बाप बराबर तुम्हरे, कैसे मोला गलत जगह में भेज दी? महू तो देखे हंव, ठीक तो रहिस हे। देख बहिनी, मोर बात ला समझ, महू कहात हंव तेन तोरे बर कहात हंव, अउ अगर तैं खुश हस तब मैं तुमन के बीच के कांटा नहीं बनंव, तैं चाहत हस त तैं साथ। देख बेटी, तुमन दुनों कई घर म रहिथव, दुई दुआ, चार झन मनखे अरोसी परोसी मन देखथे, ते मन ओहा रंग रंग के गोठ बोलथे। हई तोरेच भलाई बर तो हमन बोलत हावन। बता, तोर फूफा भी तो हवय, उहू तो पीथे खाथे। हई महू तो हव, आए हव भाई, महू तो एक झन लड़की हरव, शादी होके आए हव। बता, मैं कैसे रहिथव तोर फूफा कना? कछु भी कहिबे, ते मन ह समझय नहीं। मैं का चीज के सेती घर म बैठे हूँ, तेला मैं जानूँ। हर चीज ला के मोरे ऊपर थोप देथे कि तोर बहिनी बैठे, तोर बहिनी ऐसे, तुमन बात नहीं मानो। अरे भाई, मोर बहिनी हरे, ओकर बर गलत थोड़ी ना चाहूँ। बताए हे मोला भाभी ह कि कतका दारू वारू पीथे कहिके, मोला समझा समझा थक गेंव, समझत नहीं हे। 2 दिन के बाद शादी हे, मैं कैसे करूँ? मैं कुछ नहीं करहां त कुछ चीज होही घलक नहीं, मोरे बहिनी हरे। बुआ के का हे, जब देखबे तब सातवें आसमान में ओकर गुस्सा चढ़े रहिथे, जनम मन हमन ओकर ऊपर एकदम बोझ बन गया। समधी। हाँ, हाँ। बर बिहाव तैयारी तो हो गे हे। हाँ, हाँ। एती डीजे नहीं मिलत हे। अरे ओकर जुगाड़ मैं करवा दूँ ना। उही कोती देख लहा भाई। हैं? उही कोती देख लहा कहा। हाँ, मैं ओकर जुगाड़ करवा दूँ, ओकर टेंशन ते मत ले, ठीक हे? हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। अउ मैं आप मन ला कहे रहे हूँ दहेज बर। हाँ, हाँ, मैं करवा रहे हूँ, मैं करवा रहे हूँ ना? हाँ, हाँ। हाँ, लेवत रखत हूँ मैं, हैं? हाँ, हाँ, ठीक हे, जोहार लो। जोहार समधी, जोहार। हाँ। अबे साले। बड़े के जैसे तैसे निपट गया टेमरी डोली में। अब ओकर थोड़ा बहुत बचे ना, ते एकरो निपटाई दहूँ। अब कम ज्यादा के घर तो हवे छे, निपट जी। ए जी, जी। हाँ? सुन तो, सुन तो, आ तो, आ तो, आ तो। तैं ह मार मारे जी, ये खर्चा करत हवस, एते कन पैसा कहाँ पाए हवस? अउ डोली बेचे रहो ना जुन्ना वाले, तेकरे पैसा थोड़ा बहुत बचे रिहिस तेला, अउ अभी कम पड़ही ना, तो ओकर अम्मा के गहना गुरिया नहीं बचे रिहिस, वो धर दा। अरे, गहना काबर धरबे? गहना ल मांग के तैं मोला देबे, अउ घर में दू चार पैसा हे ना, तेमा लगा देबे। अउ बोलही त बोल देबे। हाँ। बोल देबे कि गहना ल बेच के मैं हा खर्चा करे हंव, शादी के पूरा खर्चा उठाए हंव, वइसे बोल के बोल देबे। अक्कल को तोर कर हे थोड़ा सा। ठीक, ठीक। तो तोर जैसे थोड़ी। हो कि ना? अरे, अटकत नहीं। हाँ। ए, पूनम बेटी, सुन ना, सुन ना, तोर से थोड़ा काम रहिस बेटी, एक आते का? हाँ फूफा। मोर कर जत्तिक पैसा रहिस ना, त सगा सुधार म सफा उरक गे। काबर ए सगा मन घलाक अब्बड़ अकन आहे, अउ थोड़ा से व्यवस्था बर कम पड़त ना मोला। अब मैं जत्तिक रहिस मोर डहर ले पूरा लगा दे हंव दादा। कैसे करबे फूफा, सगा सोदर मन ला थोड़ी ना कहिबे, अब कम आओ कि ज्यादा हो, सब ला हमी मन ला देखे बर लागी, संभाला वो सब चीज ला। अरे हाँ बेटी, महीच संभालत हंव, लेकिन बरतिया मन घलाक अब्बड़ अकन अवइया हे ना। अब पता हे, दहेज जतिक के नहीं, वतिक के ज्यादा हो गे हे ना, तो मैं कैसे करंव, मोर समझो नहीं आता। मोर कर जतिक रहिस, वतिक ला लगा डरे हंव भाई मैं। हाँ, तो कैसे करबोन, बतावा ना। मैं कहत रहे हंव कि तोर अम्मा के दहेज रहिस ना, गहना गुरिया रहिस ना। गहना गुरिया? अरे फूफा, त ओतका कन खेत खार ला बेचेस, ओतका म शादी तो का एक ठन बोर खनवा। अरे देख भाई, मैं का झूठ बोलत हंव का? महूं तहीं करत हंव त वहू में त लगत होही एक आध कन। नहीं फूफा, अम्मा के सिर्फ तो दुए ठन चिन्हा बाचे, एक ठन ला मैं रखहूं, एक ठन ला पुसैया ला देहूं कहिके सोचों। बेच उच देबो त हमर करा काय चले जाही, बता ना। त तोर कर हे तेला दे देना। पुसैया के तभी जैसन होही वैसन होही। त तोर तो हो गे हे ना नोनी। नहीं, मैं अपन अम्मा के चिन्हा ला नहीं दे सकूं। देख रे भाई, अब तू मन जानो कैसे करहू तेला। तोर तो सबो हो गे ना, अब पुसैया बिचारी हे, वहू नहीं करबो त ओकरो म नहीं करबो त कैसे बनही? मोर अम्मा के एके ठन चिन्हा हे। दे ना नोनी, तहूँ अब्बड़ सोचथस। नहीं कहीं हंव, मैं हवं ना। ठीक हे, चला बे। देखो फूफा, ओतेक ओतेक खेत बेचे हो, बहुत पैसा होथे, अइसन झन करो, तुंहरेच बेटी असन हरन हमन ह। हाँ गा। कइसे करबो बता ना, एक तो दाई ददा कोनो नइ हे ना, भाई बंधु कोनो नइ हे, कोनो ला कहिबो, तुहीच मन सब सहारा हरो। त वो खजानी हरे नोनी, खजानी, सब उड़ा के बाद। कइसे कइसे गोठियाथस? चल वो कुसुम, हमन जात हन, मैं रहन दे भैया। ए, हाँ, मैं देहूँ अपन गहना ला। जलाबे दा। ए बुआ, काकी। हाँ, काय वो? दिन भर बुआ बुआ के चिल्लात रहिथस। फूल ला धर के घूमत हव, लगाहा कतका बेर वो? अब करत तो हन अउ भारी काम ला मरत ले करवात हव। देखे तो हन साड़ी कइसनहा हवय तेला, रंग ढंग। साड़ी वाड़ी ला हमन थोड़ी लाने हन दादा, तुमन ह सरी चीज ला लानइया हरव। मोला बद्दी देथव, कभू जनम म तुंहर लड़े के आदत ह नइ जाय वो। हाँ, तहूँ हव। साड़ी ला तैं ह लाने हस बुआ, याद कर। आई। अपन मन के। आई हाँ, पूनम बने कहत हस बेटी, मैं ही हत ना। काकी, ए सब ले लगावा जल्दी जल्दी। ले बुआ, बात ला छोड़े सब चीज ला, काम ला करो जल्दी जल्दी। कुसुम। हाँ, का होगे? कब के कहे रहंव, मोला सब ला रेडी करके रखबे कहिके, अतिक जाना नइ करे हस। हाँ, तेला कहि ना, मोला काबर चिल्लावत हस? ए तो कब के बहरी ल धर के दे बहारत हे, धन पानी छिंचत हवय, हुसियारी मारत हवय, सियानिन बने हवय। ए, का होगे फेर तुमन, का होगे गा? कतिक जन के समझा रहे हो ला, हम ला कराओ इसे की जल्दी जल्दी करबो, चुलमाटी ल संझा मत संजकेरहा ला देबो कहिके। अरे टेंशन मत लेवा ना, सारी चीज हो जाही, सबे झन काम में जुटे हन, सब काम हो जाही जल्दी। देख रे भाई, मैं बतात हूँ, 11 बजे पहिली पहिली सब कुछ ए, सब छोड़ ना, मोर बात ला बता, मोला एक बात बता दे, मैं कहे रहूँ ना, कैमरा वाले आ जाही, अइसे कहिके कतका बेर आही गा? आते छोही, मैं फोन लगात हूँ। ले, ले जा, जल्दी कर, मुंधियार होवत हवय। मैं कहत हूँ, तेला सुनो पहिली, ठीक है? 11 बजे तक कुछ भी करके रेडी होना है, सूत के। मैं सुबह जुआर जल्दी उठा, मोर पूरा काम करे लगथे भाई, कतिक टेंशन रहिथे, तेला मैं जानहूँ। पूरा काम होना चाहिए, तोर जिम्मेदारी है, ठीक है? हो जाही भाई, हो जाही। देखे, तभी मैं तोला बोला कि जल्दी जल्दी कर वो, जल्दी जल्दी कर। मार एकदम मन के करत हस, मन के करत हस। होना रहिसे तेरे फूल लगे, मोर काकी। मड़वा गड़ा के बेरा होगे, तुमन अइसने करो। देखा था बेरा कतिक टंगा गे। फूफा, हैं? बुआ कहाँ है? मैं का जानों? बुला। ये दे, दे, दे। अब मैं तो काय कह रहा हूँ? तू मोर बात ला। मड़वा गड़ाए के काम काखर ए? बुआ फूफा के। है कि नहीं? अब इहू चीज ला हमन करबोन जी, हमन टुकुर टुकुर बइठ के देखबोन। ए काम ह तुमन के फूफा, त जोंगई ला छोड़ा, अउ काम ला करो। हाँ, हाँ, ठीक है। काकी, ए, कुछ ते जा कर, मैं दूसरे काम ले निपटा के आथंव। हाँ, मैं अकेला कइसे करे सकहूँ? ले चल रे भैया, मैं तो का कहा। चल, चल, चल। पूरा पगला हे। चल, चल, काकी, अब तो ये के होगे चुरमाटी के काम, अब बाकी के काम ला देखथन तो फेर फूफा चांद चाय करी, पूरा दिमाग ला। अरे कैमरा वाले बाबू, तो मुंह घुसा देबे का गा? अच्छा, अच्छा फोटो खींचबे मोर। पैसा ले हस। पैसा ले तो का खरीद डाले मोला? हाँ? कइसे गोठियाथे बहिनी, एकदम टेढ़ा हे फूफा। का करूं बटवा? एक मिनट। ए, कैमरामैन, का भाई गोठियाथस बे? फूफा, हाँ। फूफा, ओ बटवा का कर ली, मोर का हाथ बोला। एक नंबर, एक नंबर। पैसा काट के दहा तो ठीक है। एक नंबर। बटवा तो बोले रहो ना, फोटो लगा ले करके। मन देख, फोटो फोटो करत हे भाई। तो जेन काम पे बोला हो, तेन काम ला करना यार ते, हाँ। अरे करत तो हो, लेकिन तोला फोटो के बारे में बोले रहो ना। का होगे तो फोटो हुआ? अरे वीडियो बना ते शूट कर, उकर मन के शूट कर, ठीक है? शूट कर जा। अरे जा ना रे भाई, ते जा ना। अतः हाँ, मैं तो ला बर कह रहा हूँ, चला बे जा। चला बे। नहीं, तो मैं अकेला ला जा रहूँ। कोई काम के नहीं, मोर भाई एक ठन ला धर के ना, तो चल ना, बहुल धर के ले आ। लेवा लाना, हमन एती के करत। हाँ, हाँ, ठीक है। चल, चल। साला मुंह घुस जाई कर मन के। हमन नहीं करबोन ते ना। धुरिया नहीं बना, धुरिया ले। कैमरामैन ते दूर में आ रहो। हाँ, ले। बना। जैसे करा तो वैसे करन दे। मोर भाई लाइन मार, तो हम मारू साल। देखा था, हो गया, हो गया। अरे हट ना रे। हट ना रे। पूरा आँखी नहीं दिखे। आगू, आगू में लबे, लप ले दूँ अब। ले, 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 इसे दिखे। काम जो है, मैं वही काम करत हूँ। अब होती, होती। बीच में मत आओ। तो बहस करना है ना, अकेला मिलबे, अकेला मिलबे। अरे, ऐसे फोटो ले आ, तो ऐसे फोटो ले आ। साले गलती से ज्यादा बड़े कहाँ पड़े यार बांस ला। है, चुप। उसने बोली, बड़े हो तो मैं घर के सियान। जा अपन अपन दाई मन ला बुला के ला, जा। चल, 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 चलो जा। जा, जा। वाह, चेती दहा, तो जा तो दाई बुला के ला, जा। चुप रहो ना तुमन ह। अबे साले। अधत मोर दाई ददा का अक्कल नहीं रहिसे। नान चुक रहो तो हार लेके नहीं पियार थी जी। बात तो सही। सनसनवा अतिक बार तहु बाढ़े हो तो कम से कम मड़वा ह तमरार थी। फालतू लइका मन के बेइज्जती नइ करत हे मोर। ओहो, ए बुआ, काकी, ए काकी, उठा ना वो, बेरा ले कुबेरा ह होगे, तुमन सुतेच हव या? एती लीपे पोते बर लागत हे, चौक पुरे बर लागत हे, सुतेच हव। सुते के स्टाइल ला तो देख दादा रे। कइसे एकदम उजट हव वो, उठा, ए काकी, उठ ना। हाँ? का हो गे? कइसे एकदम कचर कचर चिल्लाते रहिथे? अरे भइया, बात तो सही है। शादी के घर हे, कत्ते कन काम बूता लगे, तैं टांग टांग गोठियात हस, सब बूता करे के बेर सूत गे हस, लिपबे पोतबे, चल चौक उक ला पुरबे। त तैं ह नइ कर सकस, तहूँ तो हरस बहिनी, तोर जांगर म का सर गे हवय? हे भगवान, मैं ह अपन पुरता के ला करतेच हंव, अकेल्ला कतेक ला सकहूं? करवा ले हस, थक गे हवन, सुतनो नइ दस अब। ले, अकेल्ला कतेक ला सकहूं? चलो भइया, चलो, लड़बे बाद में मोला तैं, चल। चला ओ, चला ओ। दे, मैं पुरत हंव, जा तैं पुसइया कहाँ चला लाबे, अउ जा त बहिनी तैं हल्दी ला आ। हाँ। दे वो। अरे, ए दे होगे बुआ, ए हा, दे मा। जा पुसइया ला, अब दे मैं करत हंव। पुसइया लाओ। हाँ। ए बुआ, सुन ना। हाँ। ए तीर तीर गोल गोल पार देबे तो सुग्घर दिखथे। हाँ, ले मैं पार दूँ, जा तैं ला। मोला बतात हवय। हाँ वो। का होगे? ए, कैमरा वाला कहाँ हे बुआ? अरे हाँ बेटी, ठीक कहत हस, कैमरा वाले कहाँ गे हे? फूफा? आहा, आहा, जिंदा हो, जिंदा। यहाँ का ते तैं हा काबर धर ले हस गा? हाँ, वो कैमरा वाले सूत के रिहिस हे, मैं केहेंव, भाई, एक कन आराम करबे, ओकर बाद आबे, ओकर तो नींद भागत हे वो। पैसा काट के दूँ, मैं बना दूँ। हाँ, 1 रुपया नहीं दे, जा ओला उठा, ओला सुते बर बुला। हाँ, नहीं। अरे, मैं थामोगा, मैं बना दूँ। नहीं, जा बुला ओला। ले, ले, कहीं नहीं होय। मैं हाथ करा दूँ, सियान। ता? मैं हाथ करा दूँ। लेवा वीडियो तारा हल्दी चढ़ावा लइका ला। का कहत हव? ढाक के करथे गा। ले चल। ले, ले बेटी, तू चढ़ा। ले बेटी, मुड़ी ल ऊपर कर। ओहो, ए चौक ल कोन पुरे रे? हाँ, मैं पुरे हंव, का होगे? अइसने कोन पुरे? बस सुग्घर बड़े बड़े नहीं करत हे, पूरा कइसे? हाँ, तो तहीं आके नहीं पुर लेते। पूरा सुवासिन मन गए हे, माँ कसम। गए हे मत बोले कर। हाँ ना। मोर कछु गलती नहीं हे, बुआ ह करिस हे सब। गलती हो, कहीं अही त अड़ही हे, पूरा अड़ही। ले। हाँ, तैं तो नहीं होस ना। अपन दांत दिखा। दांत दिखा, दाई तोला सरमो नहीं लगाय। मोला लेने का फूफा। हाँ, ले, ले। बन सुघर हाँस ना तहूँ, हाँ। हाँ, तोला लाज सरम लगथे, ती हल्दी चघे ते हाँस ना बोलत हस, लइका रोवत हवय। चल बुआ, तोर पारी जा। ले, ले, तोर पारी जा। ए फूफा, बुआ इस बुआ के ले हमरो फोटो ले ना बढ़िया। देख नहीं, बुआ के मोहारी से दिन रात हमर फूफा हो। हाँ ना, एकदम। हमन के नहीं खींचे बर। ले, देख नहीं। हाँ, नहीं लागे नहीं तीस बहिनी बुलाए बर, हमर फूफा छा काफी हे, है नहीं? हाँ। ता? ओकर पैसा काटबे का? नहीं बेटी, काकी तोर ओकर पैसा नहीं दन। ए कैमरा ते चला, मैं चढ़ा दूँ तेल हर दिया। हे दादा। ते चला। या काय वो? कुछ नहीं, ए रे कंधा म मड़ा। ऐसे धना नहीं पोरबी। हाँ, ऐसे। एल खोल। हाँ, चालू हे। मोर वीडियो दूरिहा लेबे कर। हाय। अब तैं ह कइसे बुआ ल पुसइया कहिथस गा? अपन कुसुम के नाम ला भुला देथस। ए, निपोरवा इसने छे। ता? भुला गइस वो बेटी हर एके झन दुलौरी नहीं। अब कइसे शादी घर म होथे, ओखरे चोखरे नाम लेवत रहिबे ता। ले बने अब बिचारी हे। ले कुसुम, हाँ? ए गा फूफा, हाँ। कइसे करथस गा? मैं मजाक म लेवत रहूं। अउ ता ओखर में लगा ना गा। ता? आई का? ले तो। थोड़ा उभरा बे। पैसा के तोला शरम लाज नहीं हे वो? एक कोनो लगा। तार दाई कइसे करथस? मार सगा पहुना मन आए हे, भारी हल्दी लगात हवच। हल्दी लगाम कहीं नहीं बिगड़ जाए, उज्जर हो आदमी। हाँ, हाँ, त तहू लगा ले ना, त तो खोला परबे। त फूफा तैं लगा बर बुला देथस का गा? सियान मन कभी देखे नो नहीं वैसन। अरे तैं हा तो उजरा आ जा रहितेस गा। हाँ ना बेटी, तो भैया। बेटा तो चल। हाँ, यहाँ का लगाथस, तहीं ह पोट ले ना। अरे, लेवा गा, तू झंझट में रहिबो ना, त। भीतरवा, भीतरवा, बड़ जान हो जी, ले, ले, बोई, बोई। ले, ले, पुसैया, ए, कुसुम, ले, जल्दी करा भैया। हाँ, ले, ले। चला। एती बल घूम। जल्दी करहू, ठीक हे? हाँ, हाँ, हाँ। ले, मैं पिरहा ल हटात हँव, दही के ना रख देत हँव। एकदम धीरे काम मत करना, जल्दी जल्दी करबे, जल्दी होही। देखत हस, बेरा निकलत जात हे। तो तोला ले का लगथे कि मैं एकदम धीरे काम करत हँव? अउ का लगत हे? अउ का लगत हवय? जा, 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 जा। देख गा। हाँ। सुहारी ल एक ठन करवा। हाँ। बरा ल घलक एक ठन करवा। हाँ। लाड़ू घलक आधा करवा देबे। लाड़ू ल आधा? हो गे गा तुँहर गोठ, हाँ? हाँ, हाँ। त डीजे ला काय बर लगाए हो? बजावा नहीं एको कनिक। हाँ, ए डीजे वाले। कुसुम, तोर के घाव के हम डीजे वाले जल्दी बजवा। अरे सुन तो, अउ पतरी ल कइसे करबे? पतरी ल घलक आधा करवा दे। हैं? नहीं, नहीं बने, नहीं बने। मैं का कहिथँव जानथस? पतरी ल मंगवा, हम मंगवा, भैया। पतरी ल मंगवा झन ना यार, ओही ल एक पीस खा के दूसरइया साफ सुफ करके फेर दे देबो। अरे हाँ यार। अरे रहा ना। ओढ़ा बरतिया मन खाए बर देखत हे, तुमन इंपॉर्टेंट बात करत हो। तुमन ओती जाके करा ना का गोल। बड़ी डबल डीजे चालू करवाए बर। करही, करही। ए फूफा, हैं? ओए। नहीं बने, पतरी ल मंगवा लेबे याद से। अच्छा। हाँ, ठीक हे। अउ डिस्पोजल धो धो देबे। ले, ले, मैं जात हँव। धो धो देबे याद से। हो। ते कइसे देवता चघथस गा? आय? अरे, मैं नागिन धुन बाजत हे कहत रहेंव यार। ले, ले, ले। ना, ना, ना। हाँ, ये ठीक है। अगा, ए वाला, बिहाव वाला। हाँ, हाँ। एकदम ठेठ छत्तीसगढ़ी हो जा। जाना तो सुन ले क्या बे, ओ काकी, वो ले क्या? आन दे, आन दे। गाना नहीं है, गाना नहीं है। वाला बाबू। कैसे बात करथस यार, गाना नहीं रही। आज का की दे, गाना नहीं है। कैसे करथस क्या? पैसा में नहीं बने भाई, मैं पैसा काट के तहाँ बतात हँव। बजा यार, बजा। देखा दिया मार के आगे। ए पान वाला बाबू। हाँ। जिगदा गड़ जिगड़ जिगड़ जिगदा गड़ जिगड़ जिगड़। ए पान वाला बाबू, ए पान वाला बाबू, सुन, ए पान वाला बाबू। साले मन मार डीजे में नाचत हवय। हैं? गिर ह पड़ जाए त मुड़ी कान फूट जाए, अलहन हो जाए। इहाँ बरतिया हे अउ। कइसे गा सियान, कइसे? बरात एकदम सुक्खा सुक्खा लाय हस। नहीं रे बाबू, तुमन अइसने करहा। व्यवस्था जमा ना भइया। व्यवस्था नहीं जमाए रे बेटा, बरात आए हव, बने सादा सादा निपटाबो शादी ला, त तुमन अइसने पी खा के नाचहू रे। ते परसू, हाँ? मजा आगे खाना पीना में? हाँ भाई, मस्त लगिस, माँ कसम, कढ़ी सब्जी तो एकदम। भाई, मैं फक्कल दबा के खाए हँव, कभू नहीं खाए रहूँ उतना खाए हँव भाई, को सही बता। तो काकर सारी बना रहिस हे, मोरे सारी बना रहिस हे। मस्त बना रहिस हे। जोरवा दो का एक कटोरी यार, सही। कहाँ लेगबो? फ्रिज में रखूँ भाई, सही माँ कसम। अरे, ओकर ले बढ़िया हमन ओती पार्टी करबो, तेती खा लेबो। नहीं बनाया, समझे ना भाई। अरे, सब बुधारू भाई। दुबला पतला हो गया। ए, बिदा करना टाइम करही यार, बहुत टाइम हो गया। अब का पता, देख ना, घर वाला मन घुचुर पुचुर, घुचुर पुचुर, अइसने तो माईलोगिन मन के काम हे, देख ना। चल पगली, कत्ता सुंदर दिखत हस, कखरो नजर झन लगे मोर बहिनी ला। देख, अब तोला अपन घर जाना हे, अब हमन अलग होवत हन। मस्त अपन घर म रहिबे अउ सब चीज ला संभाल के चलबे, ठीक हे? अब मैं तो आहूँ ना तोर करा, आवत जावत रइहूँ। रो मत। अरे कैसे भुला जाए यार, यही बचपन के संगवारी मन ला। डौकी हे तो अभी याद आए नहीं पोतो ले तो, तो साथ कुछ खाना है? हाँ, हाँ। हाँ, जल्दी जल्दी कर भाई। ए, लेवा तो, ए, फूफा, लेवन जल्दी जल्दी, टाइम होवत हे, हाँ। हव गा, जल्दी कर भाई, हमें मन ला टाइम होथे। हाँ, हाँ, हाँ। रोत काबर हस, चुप। देख, मस्त हंसी खुशी जा। कौन सी माँ मैं हमेशा ले तोर बर दूर होत हूँ? मैं तो आते रइहूँ ना भाई तोर करा। पगली, पूरा मेकअप ले ना रे भाई, कतिक जाने तुहर रोना धोना चलही, 2-3 दिन ले चलही का तुहर रोना धोना? नहीं। दमांद ह बूढ़ा रद्दा देखत हे, सगा मन गाड़ी में बैठ गे सबो झन। ले जल्दी कर, हाँ? जल्दी कर। अबे कुसुम कहाँ हे? रहा, कुसुम। इहू फूफा अब्बड़ हड़बड़ाथे, जतका के परेशानी नहीं रहे ततका के तो चिड़चिड़ावत रहिथे। चल अब बहिनी, ये तो फेर एक पिताजी झटपी झटपी करत करत इथर मन के उस तो काम हरे। सगा होगे बेटी मोरे कोरा के। सगा होगे बेटी मोरे कोरा के। मोर बहिनी। दमांद बाबू, एती आते गा। आज से मोर बहिनी तोर होइस। मैं तोर सामने हाथ जोड़त हूँ, मोर बहिनी फूल जैसे हे। अगर कुछ भी गलती हो जाही तो ओला प्यार से समझा लेबे। हाँ दीदी, हाँ। ले जा बेटी, बने बने रहिबे, हाय। ले पाप। खुश रह बेटा। खुश रह बेटी। बने खुश रह बेटी। ले भाई, घुमाए बर ले आए करबे। हाँ ना दीदी, हाँ, हफ्ता 2 हफ्ता में लेके आत रइहूँ मैं, हाँ, ठीक। अउ ध्यान रखबे मोर बहिनी के। हाँ। अउ कतिक टाइम लगही यार, जल्दी करवाओ ना। ए, कहाँ? का? काहे? कहाँ? भट्ठी मेरन उतार देबे भाई, ज्यादा दूर नहीं हो दे, 1 किलोमीटर। झूठा आदमी है यार। उतना पियस मर मर के शादी भर तब बोले। नहीं पियो, माँ कसम नहीं पियो भाई, नहीं पियो। हाँ, ए, चल, चल, चुपचाप धर। कोंटा म जाके मारबे। गौ। हाँ, जा, मार। का नाम लेबे जा, हैं? हाँ, बता। ले जा, ले बैठ, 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 लेट होवत हे, बैठ। हाँ, हाँ, हाँ। जा, हैं? हाँ, जा। अबे साले। हाँ, हाँ, जा। देख के रहिबे बेटी आए। हे बाबू, हैं? ए, पैसा दे तो। काई दो पैसा दो? अरे दे ना, पूछ मत, पैसा दे तो। अब तो सबो काम निपट गे रे, तब का पैसा दो मैं? अरे कोनो काल के मांगबे तभो डोकरा देवस नहीं पैसा ला। दिमाग खराब करत रही। सबो काम निपट गे तभो पैसा मांगत हे। धर कोट ला। अउ अम्मा ल दे देबे, काठी। त तैं कहाँ जात हस? मैं आत हूँ। अरे घर म रही। अरे मैं आत हूँ। साले ल का बताओं, आय घर म रहितिस तेन फिर कहाँ जावत हे। ले डार भाई जल्दी हो, कतना टाइम हो गया, आए नहीं अभी तक ले। हाँ। हो गए तो आ गए यार, रुक ना बे, आ गए तो का। अभी आ हाँ भाई, आ जल्दी आ यार। अरे डौकी आए के बाद इसने का बे यार, दोस्त यार, मतलब अरे नहीं भाई, वैसा बात नहीं है यार, तोहरे व्यवस्था करत रहो, निपोर टाइम हो गिस हवय। ये का है भाई, ये हाँ, तो नवा भौजी सो मस्त टंगड़ी मंगड़ी, कुकरी बुकरी का के बनवाहूँ के हवा, तो टेस्टी नान। निपोर अभी घर में नहीं। नहीं, मैं दोस्त, मोर दोस्ती फिर खतम हो गई। अरे यार, तुम यार रिसा जात, अरे बात ऐसे रहिसे, घर में भी दू चार झन सगा पहुना रहिसे बा ना, तो बनत नहीं ना निपोर। हमन टेस्टी में ये तो पीबो यार, एला। बचपन के खांटी दोस्त न, तेखर न सेती गोरे न अतना टेंगे नहीं। अरे बात ला सब ला छोड़ो निपोर, लेवा चलो बनाओ पैक ला। हाँ। आओ, बना भाई, बना। लो, जल्दी बनाओ, जल्दी। बनान भाई। अरे यार, कहाँ बात बात में टाइम पास करत हवा, लेवा। आओ यार, जल्दी डालो ये। अरे डालो, काम मत करो निपोर, ले जल्दी जल्दी। अउ पी काहे गए हे कोनो में ले? कसम, मोला तो ओसने लगथे, तबे तो देखा। गोरे चक्कर में ले पिए नहीं हवा, नहीं आही पीबो कि क्या? गटा गट के दे, हमन देखते नहीं कि बताया। अरे, बहुत टाइम नहीं। चसो नहीं करिस भाई। अरे, समय नहीं है भाई, मैं का बताऊं, एक कन टाइम नहीं है यार। ए, निपोर के है, पहली ले पी के आया का भाई, देखा था, चेखर आखी का नहीं। अरे, वो आरिस ना सगा दूध ना। हैं? गत में इसने है तो नहीं ले, ले हो गए भाई तो। मोर चक्कर में मत रहा यार, छोड़े पिया, भाई। खावा, एंजॉय करो, मस्त रहा। हाँ, हाँ। हाँ। चल ना, कहाँ थे? हाँ। ले, आराम से जाबे, हम। हाँ। मिले हवे मोला दरहा डौका। गलती से देख भाई, कैसे करत हे यार, वो नहीं जा सका का, देख ना, हड़बीड़ हड़बीड़ करत हे एकदम। अरे बुढ़ारू हल्का में लेथे। अतका अतका तुमर काहे नो नहीं यार, जा एकदम कैसे नहीं जाते यार? अरे देख ना, ये देख, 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 कैसे करत हे। अरे दोस्त है भाई, दुश्मन नो है, चल देख। यार, टेंशन मत ले, मैं जाना थोड़ा, वो बहाना भी कर देथे यार, वो है यार। ये एक्टिंग कर तो मत जान दे, मजाक है आदमी ना। अरे गाड़ी ला देख ना पहली, ओ दे, ओ दे, चल, ओ दे, चल दी, मुड़ा के। यहाँ तक चल पीबो हमारा, ओ मला काय। मोर मयारू राजा मान जाना रे, मोर हीरा राजा मान जाना रे, मोर मयारू राजा मान जाना रे, मोर हीरा राजा मान जाना रे। तोर बर छोड़ेंव मैं हा घर दुवार रे, तैं मोर बर।